जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग सबो झन ला, मोर व्लॉग देखइया मन ला। अउ आज हरे जेठौनी, मतलब कि तुलसी पूजा हरे आज। तो आप मोर जम्मो व्लॉग देखइया मन ला, आप जम्मो झन ला तुलसी विवाह की ढेर सारी शुभकामनाएं। सब झन बढ़िया बढ़िया मनाहू। अउ मैं भी अपन घर बहुत मस्त से मनाहूँ। अभी उठे हूँ, फिर काम वाम करहूँ, फिर खाना बनाहूँ अउ नहाहूँ, ओकर बाद रंगोली डालहूँ। तो आज के व्लॉग में का का होथे, आप मन देखहू जरूर और मोर व्लॉग के मजा लूहू। तो बने रहो व्लॉग में और देखत रहो कि आज हमर यहाँ का का होथे। तो ये देखो संगवारी हो, स्वीटी भी सोए रहिस हे, अभी जस्ट उठिस हवय। स्वीटी आ? स्वीटी भी सोए रहिस हे, अभी जस्ट उठिस हवय। ए दे जठाए रहों ओकर बर, नीचे में जठे, ए सोए के, ओढ़े के सब, ओला ओढ़ाए भी रहूँ, रात कन सोए रहिस ओहा। अब उठ गे, अभी देखत हे अभी मोला, दीदी काय काय गोठियावत हे अइसे कहिके। अभी मैं उठहूँ ना संगवारी हो, ओ पार जाए बर, तो अभी अपनो उठ जाही। तो संगवारी हो, मैं रंगोली बना चुके हूँ, अभी बना हवों, तो आप मन ला दिखावत हूँ मैं ह रंगोली बना हूँ तेला। देखो माँ हा काला हे छीता। आप मन से कोन कोन ला पसंद हे मोर व्लॉग देखने वाला मन ला छीता? मोला बिल्कुल पसंद नहीं, बट खा लेथों बस। तो चलो, ये देखो संगवारी हो, हलवा जो ला बना हूँ, वाइट कलर नहीं रहिस, ओकर वजह से पीला कलर ला कर दे हूँ। अरे, तो सी जानो छोटे से मोर रंगोली कैसे दिखत हे, हलवा जो ला बना हूँ कैसे दिखी। तो संगवारी हो, अभी होवत हे 5:20, अउ ये देखो मैं का निकाले हूँ, मुर्रा खाहूँ करके मुर्रा निकाले हवं थोड़ा से। अउ स्वीटी घलोक आही अभी देखो, वही दे देखो। अउ रंगोली कैसे, रंगोली के नाश कर दे हे संगवारी हो। देखो, बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला, पूरा रंगोली पूरा नाश कर दे हे माँ कसम। इतना मेहनत से बनाए रहे हूँ, धनिया बो दिस भाई। पड़े दादा, पड़े। रंगोली मिटा है। ये देखो, पूरा नाश कर दिस, इतना मेहनत से रंगोली बना। तो संगवारी हो, आप मन देख सकथो कि मैं अभी का बनात हूँ। ए हरे सिंघाड़ा, अउ कोन कोन ला सिंघाड़ा पसंद हे, अउ काकर काकर घर आज के दिन तुलसी पूजा के दिन सिंघाड़ा बनथे, अउ काकर काकर घर कतरा बनथे, अउ कोन ला कतरा पसंद हे सूजी के, जरूर बताहू। मैं फर्स्ट टाइम बनावत हूँ सिंघाड़ा। अतना पान में करथे का, थारी में डारथे का, थारी में अलग रख डरे हवं, अब डालहूँ, बने रहो। तो संगवारी हो, देख सकथो हमर घर के सिंघाड़ा है, थोड़ा हरी हरी नाना, नाना चूरमा, हरी हरी नाना, नाना चूरमा, हरी हरी नाना, नाना चूरमा, हरी हरी नाना, नाना चूरमा। कौन को बैठे तले तकिया हो, कौन को बैठे तले तकिया, कौन को बैठे तले तकिया हो, कौन को बैठे तले तकिया। हरी हरी नाना, नाना चूरमा हो, हरी हरी नाना, नाना चूरमा, हरी हरी नाना, नाना कुछ नहीं करे, कुछ नहीं करे। हरी हरी नाना, कहीं नहीं करे। स्वीटी ल डरावत हे। रंगोली ल मिटा दे हे संगवारी हो, स्वीटी एकदम अजीब से दिखत हे, इतना मेहनत से बनाए हे छोटे मोटे। हो गए हो? हरी हरी नाना, नाना चूरमा हो, हरी हरी नाना, नाना चूरमा। हरी हरी नाना, नाना चूरमा हो, हरी हरी नाना, नाना चूरमा। कौन खड़े हे, औरा खड़े हो, कौन खड़े हे, औरा खड़े, कौन खड़े हे, औरा खड़े हो, कौन खड़े हे, औरा खड़े। हरी हरी नाना, नाना चूरमा हो, हरी हरी नाना, नाना चूरमा। हरी हरी नाना, नाना चूरमा हो, हरी हरी नाना, नाना चूरमा। कच्चा दे दे कुछ नहीं। हो गे का? ले, और कहीं नहीं होए। संगवारी मन में होथे। बेटवा ना बेटवा तोर घर बार हो ना रे सुअना, फेर बेटी के ना रे सुअना, फेर बेटी के परदेस। खावा कमावा आनंद रहो ना रे सुअना, फेर जियऊ लाखो बरिस। ना रे सुअना, फेर जियऊ लाखो बरिस। चलो, घर जाबो। देखो संगवारी, हम अगर पूड़ी बना, माँ बेटा थे, मैं सेकहूँ, तेल भी गरम हो गे। डार दें कहाँ ता, डार दें, डार दें, बोलो डार। हो गे हे गरम। देखो संगवारी, आज के दिन ये सब जरूरत याद आवला, लेकिन मोला नहीं मिले ना तुलसी चढ़ाई भांटा। एदे बोइर हरे का तो लाल भाजी, चना भाजी, काय के दुनिया निपोर। अउ ये सब लगथे, ये हरे छीता, कोन कोन खावत हे, ये हरे केरा, ये मुर्रा। संगवारी हो, पूड़ी, इधर देखो सिंघाड़ा। तुमन घर का का बने हे, कमेंट करके जरूर बताहू। बने रहो व्लॉग में, देखो कैसे हमन घर पूजा करथन। ये मन लगा दे चाचा, इसमें रहन दे। वो दिया लाए रहते। बाप रे। बोल तुलसी मैया की जय, जय तुलसी माता मैया जय। तो देखो संगवारी हो, हमर घर पूजा कर डरेन। माँ मैं करे हन, मोर दोनों भाई त नहीं हवे, जकड़ा मन घूमे ल गे। अभी ये हरे सिंघाड़ा, देखो मैं बना हूँ फर्स्ट टाइम सिंघाड़ा, मतलब खोए भर सबो हवे, एमा डाले हवा। माँ हाथ कर डरी सब कुछ या। सब बीच निकल के दादा। ठीक, वो काकरो घर पर ऐसे काट देथव। ये दे। ठीक छे, तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, वो देखत रहो। और प्रसाद खा लो। तो संगवारी हो, ए लो छोटे से, आप मन भी खा लो प्रसाद और मैं भी खा लेथव। मस्त लागे। मोबाइल पकड़े या कोनो नहीं रही संगवारी हो, तो एक झन मैनेज करे परिस, ओकर से थोड़ा दिखावा। तो आप मन ह अन्यथा मत लू, ठीक है। और कुछ गलती होगी सही मोर व्लॉग बनाए से या वो व्लॉग शूट करे से, तो मोला क्षमा कर दू संगवारी हो। तो देखो टीका कितना बड़े लगे हे। और हम अगर सुआ नाचे बर आए रहिस, तेमा तो देखे ही हो आप मन ह, बहुत झगड़ा होवत रहिस हवय। और सियान सियान हो गई त थोड़ा दया भी लगत रहिस हे। मोर नानी आए रहतिस त मोर नानी भी, हमर नानी मन तो पूरा लड़की मन के साथ जाथे संगवारी, मतलब लड़की मन मोर नानी मन के साथ जाथे। मोर नानी बहुत साल से जावत हवय और मोर नानी भी बहुत सारा, अभी मोर नानी शायद आ सकथे हमर घर, तो ओकर भी मैं व्लॉग बनाहूँ, आप मन ला दिखाहूँ जरूर मोर नानी ला, मोर नानी से मिलाहूँ आप मन ला। और आप मन ह कइसे मनाहो आज के तिहार ला? हमन मतलब इसने नॉर्मली मनाथन, इसने नॉर्मली पूजा करथन। अउ हमर घर में देखे हो आप मन, कोनो नहीं रहे, लक्ष्मी पूजन भी में तो भगवान ला छू नहीं सकत रहे हवं, तो माँ एके झन पूजा करिस हवय, अउ बस ऐसे दूर में बैठ के देखत रहे हवं। और आज तो पूजा करे हवन माँ, मैं बस करे हवन, हमर दोनों भाई वो दिन भी नहीं रहिसे, अउ आज भी नहीं रहिसे। ओमन तो कोई दिन नहीं रहा, मतलब कोई मतलब नहीं रहा है। खाए भर ला जानथे। अउ संगवारी हो, कोन कोन आज के दिन फटाका फोड़त हे, फटाका फोड़िस हवय, मोला कमेंट करके जरूर बताओ। मैं त नी फोड़े हूँ फटाका, काबर कि हमर घर फटाका नहीं लेवय, बहुत कम लेथे। चुचुटिया फटाका ले रहिस मोर बर, त मैं फोड़े नहीं हवं, मैं अपन भतीजा मन ला दे हवं, गाँव धर के ले हवं, गाँव पकड़ के फटाका मन ला, अउ मैं अपन भतीजा मन ला दे हवं, दो पैकेट ले रहिस मोर बर मोर भाई ह चुचुटिया फटाका। त मोला डर लागथे संगवारी हो, करा चुचुटिया घलो अब्बड़ डर लागथे। माचिस वाला रहिथे ना, ऐसे ऐसे करथे, ओकर बाद फेंकथे तुरंत ओला जले के बाद, वो भी मोला बहुत डर लागथे, ओकर वजह से मैं नहीं फोड़े हवं। और मैं का जानूँ। अउ ये देखो आंटी घर के प्रसाद अभी लान के दिस हवय, हमें पाँव परे हवं संगवारी हो आंटी के, त का बोलिस हे, खुशी रहा बेटी, बने पढ़ लिख आगे बढ़, बने वर मिले, ऐसे कि बोलिस हवय। तो संगवारी हो, आज के व्लॉग बस यहीं तक रही। मोर व्लॉग कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू। अउ अच्छा लगिस होही तो लाइक कर दूहू। अगर मोर चैनल में नया आए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। मया दुलार बनाए रखू और आशीर्वाद बनाए रखू संगवारी हो। और तब तक के लिए बाय और मिलथन नेक्स्ट व्लॉग में।